गोटे ड्रम भितरे तार निजर हजबैंड के 15 पीसेस रे काटी करी सीमेंट प्लास्टर भर देतिला तार वाइफ। तार ना होचे मुस्कान। भल पाई करी मैरिज होइतिला, फिर भी ये भलिया काम कला। लास्ट रे तार से 6 वर्ष छोट छुआ तार बापार संगे ई हादसा बाटे सब देखितिला तो तांकर घर पाखर लोग मान के सबके सब सत कथा कहि देला। आ लास्ट रे पुलिस आसी करी सब इन्वेस्टिगेशन करिछि। आजिकल लव मैरिज हो कि अरेंज मैरिज हो केनटा के भी यार भरोसा करनी है बाने। इजन मुस्कान ई लव मैरिज करतिला। तार हस्बैंड लंडन रे मर्चेंट नेवी ऑफिसर तिला, रिचेस्ट पर्सन, कोटी कोटी संपत्ति रो मालिक। फिर भी ई मुस्कान आर गुडी बॉयफ्रेंड रखी दिला मैरिज परे भी। से नेवी ऑफिसर तार छोट झियर 6th बर्थडे सेलिब्रेशन करबार लगी लंडन रो आसी दिला। भिडियोटी आपण मन के देखौ छे देखुन तार से छोट छुआर बर्थडे होचे बोली केते खुशी रे नाचुजे तार झियो और तार वाइफ रो संगे। हेले तार वाइफ रो माइंड रे किछि अलगा ही चालुथला। से दिन राती नहीं तार हस्बैंड रो खाइबार ने बेहोशी रो निशा दे देला। आ जेते बेले तार हस्बैंड बेहोश हो गला तो तार छाती ने छोरी भूसी देला। हे तेरे भी तार मन शांति नहीं हला जे तार बॉयफ्रेंड के डाकी करी तार हस्बैंड के पीस पीस करी 15 पीसेस रे हानी देले आ ड्रम भितरे भरी करी सीमेंट प्लास्टर कर देले। ई भलिया कथा भाभी देले भी निज के केंदा लागि जाउछि। हमर सामनारी के जदी गुड एक्सीडेंट हेजिबा बोले से देखि करे हमर गोड़ हाथ थरी जाउतिसी। हेले ई नारी तार निजर हस्बैंड रो संगे ई भलिया काम केंदा करी पारला। फेरी काण करिसे तार हस्बैंड के मारी सारला परे तार बॉयफ्रेंड रो संगे बुलबार लागि जाइछे बाहर के। आ जेते बेले घर के फिरला से टाइम रे पुलिस अरेस्ट करछे। ई झियर तार निजर माँ बापा काण कहछन टिके भल से देखो। तांकर माँ बापार हिसाबे तांकर ज्वाई से नेवी ऑफिसर बहुत भल लोग थिले आ तांकर वाइफ के बहुत भल पाउथिले। हेले ई चरित्रहीन नारीटा अलगा लुकर मोहमाया रे फसी करी तार निजर हस्बैंड के मर्डर कर दैछे। तो माय डियर फ्रेंड्स ई भलिया नारी मानकर नु टिके सतर्क ने रहबे।